जय जोहार संगवारी हो, आज हम आए हवन भिलाई के वेंकटेश्वर टाकीज, जहाँ हमारे 2 साल के बाद आज छत्तीसगढ़ी फिल्म लगे हे मोर जोड़ीदार 2। त आइए हम संगवारी मन से पूछथन कि मतलब फिल्म कैसे लगिस हे। एक नंबर है यार जोड़ीदार। कैसे लगिस फिल्म? बहुत प्यारा लगिस हे। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया है। और सब छत्तीसगढ़िया ने पिक्चर ला देखना चाहिए और बहुत बहुत अच्छी। अच्छा, का नाम है आपके? मोर नाम शिव जोशी है, मैं टंकी मोड़दा में रहिथों। अच्छा, कैसे लगिस पिक्चर? बोचकू दोस्त हवय हमर। अच्छा, दोस्त है। हाँ, एक नंबर, बहुत सुंदर। बहुत सुंदर मूवी है, बहुत प्यारा है, लव स्टोरी बहुत अच्छा है एकर। अच्छा। लव स्टोरी देख के अच्छा लगिस, बहुत अच्छा स्टोरी है। ये गाना कैसे लगिस हे? गाना भी बहुत अच्छा। एक आध गाना वाना याद है आप ला? याद नहीं। थोड़ा सुना। गाना वाना, पिक्चर एकदम हिट है, पिक्चर और हिट होगा इसमें। और दोबारा देखने आएंगे कि नहीं है? आएंगे ना दोबारा, दोबारा आएंगे तो महसूस होगा क्या है। सर जी, आप मतलब फिल्म कैसे लगिस? फिल्म तो वैसे बढ़िया है। अच्छा। और पैसा वसूल फिल्म है। पैसा वसूल। छत्तीसगढ़ के जो अब आज के परिवेश में छत्तीसगढ़ में जो माहौल बनत हे युवा वर्ग में, वो माहौल ला फिल्माए के पूरा प्रयास किए गए, बताए के प्रयास किए गए हैं और बहुत अच्छा लगिस मोला तो। और कहना चाहिए मोर पैसा वसूल हो गए। अच्छा। इतना खुश हूँ मैं। आप ला कैसे लगिस सर? बहुत अच्छा लगिस भाई। और फिल्म के गाना वगैरह मन कैसे? नहीं, बहुत मस्त लगिस। एक आध ठो गाना याद होही आप ला? गाना वही मोर जोड़ीदार ही तो याद है भाई। अच्छा, थोड़ा बहुत गुनगुना। नहीं, ठीक है ना। ठीक है, ठीक है। और कोई और कुछ कहना चाहो? ठीक, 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 ठीक। बहुत बढ़िया है, गाना भी अच्छा लगिस मोला और फिल्म भी अच्छा मजेदार है। सबसे बढ़िया एक्टिंग काखर लगिस आप ला? सबसे बढ़िया अब जो मुस्कान साहू मैम है, वो तो फिर मंजे हुए खिलाड़ी है, है ना, ओकर कोई दिक्कत नहीं है। लेकिन जो नया अभिनय के रूप में मैं आज देखे हूँ हीरो, हाँ। दोनों मन मोला जबरदस्त हीरो लगिन। और ओमे जो माँ बाप के रोल करे हैं, ओमन भी एकदम बखूबी करे हैं। अच्छा, कॉमेडी में आप मन कॉमेडी में काखर लगिस आप अब ला? पहले से नवीन देशमुख जी से परिचित हन। अच्छा। और वो जो बोचकू के रोल करे, वो भी फेमस कलाकार है। और फिर आपके जो डांसर भैया है, का नाम ओकर, कुछ देश, नाम याद नहीं आते वो। तो फिल्म ला आप मन 5 नंबर में के नंबर देना चाहो? 5 नंबर में तो 4.5, एकदम 100 परसेंट। 4.5। कोई दिक्कत नहीं है। बहुत बढ़िया।